दाव मार लेने नै, के हो रहा है, हैं? आए, तन्नै शर्म कोनी आती? हैं? बेशरम है? ना बता। ए उषा। हाँ माँ। मैं न्यू कहूँ थी बेटी, आज उस तेरे काका की आसंग कोनी। फिर? अरे एक कप चाय की दे दे, वो गोली ले लेगा, फिर आराम हो जाएगा, फिर कर लेगा काम। अच्छा माँ, कंधे तो हलवा बना के दे दियो, वो खा लेगा, दाऊ आराम हो जाएगा। ये तू न्यू क्यूकर बोलै है बैरण, इतना बड़ा आदमी है, आसंग नहीं होगी तो कुकर काम करेगा? माँ, यार वो नौकरी करे सै, बटेऊ ना रहा जो उसनै चाय पाणी देऊंगी बना बना के मैं। ये नौकरी करे तो इंसान तो है, हैं? फिर? के बता, इतनी भी समझ कोनी तन्नै भाई, बड्डा बडेरा हो रहा है, काम किस तरह करेगा फिर वो? माँ, जब तेरे में समझ है ना, तू चाय बना के तू दे दे, मेरे बस की ना सै। ये तू न्यू क्यूकर बोली? मैं न्यू कहूँ, डॉक्टर आया था, वो न्यू कह के गया, इसनै किमे खुआ प्या के नै अर गोली देणी है, एक बिस्कुटां का पैकेट दे दे चाय बना के नै, वो खा लेगा अर फिर गोली ले लेगा। मैं ना देऊँ माँ चाय बना के, इस घर का नौकर सै, सिर पर तू बिठाई होगी, मैं ना बिठाऊं। के सारी हाण नौकर नौकर करे जा है? इंसानियत नाम की भी कोई चीज होगी, तेरी बाप की उम्र का है, बोलना सीख ले। मेरा बाप ना है और उसकी ओड़ मेरा बाप गेल ना करे, समझ गई ना? नौकर सै वो और नौकर ए बन कर रहेगा इस घर में। देख ले। माँ, के हो रहा है भाभी, इतनी गर्म क्यों हो रही थी? हैं? ले बेबे। तेज तेज बोलती सुनी थी। कोई नहीं। मैं न्यू कहूँ थी। हाँ। बटेऊ आड़ै आ जांदा तो मिल जांदा, कितने दिन में आओगा रे? माँ, बेटी की तो पूछी कोनी, आंदे तेरे बटेऊ की लाग। अरे फिर बटेऊ तो बिठाया है, ज्यादा है। तो फिर के करां? बटेऊ नै तेरे विदेश का चाव रहा था, गया अगला 6 महीना के नाम का। थी, अगला महीना में टिकट बनी, अगला इसे महीना में बनवा दी था हमने तो। रुपये फालतू लगवा कर बनवा लिया अगले ने। बड़ा चाला भाई, रुपया की लगा हम किमे करा ले। हाँ? रुपया के लिए कुछ करवा ले। हम तो कितने दिन हो गए थे मिले, नहीं तो मखा वो आ जांदा आड़ै, नहीं मैं मिल के आऊं, वो पहले ही बिक गया, ना मैं जान पाई, ना वो आन पाया। गया ठीक सै, अच्छी रांद कटगी माँ। ये न्यू कुकर बोलै है बटेऊ नै, रांद कटगी माँ, को पे। आने ना दिया करता आड़ै। इब 6 महीने ती गया, कहूँ थी ना मैं। हाँ। मैं इब रे ले चलने के लिए ना, बोले ना, इब तो ना ले जा सकता। हाँ। मैं फिर इब बता कड़ै रहूं मैं, आड़ै रहूं, मेरी माँ धोरै जाऊं? हाँ। ना, तेरी माँ धोरै रह ले। हाँ, और मैं कहा, एक एक साल हो जाया करता मन्नै। हाँ। मैंने कहा, ना, मेरी माँ धोरै भेज दे। पट दे न्यू कहना, हाँ, तेरी माँ धोरै चली जाएगी तो मेरी रोटी पानी कौन बनाओगा? सारा कोनी। बेबे, न्यू भी तो कहा था तन्नै गेल ले जाऊंगा, के रही उस बात की? न्यू बोला, उड़ै जाए पाछे वो बनेगा ना, वो परमानेंट कोई आईडी बनती होगी उड़ै रहने की। Visa, visa, visa. Visa तो आड़ै, वो उड़ै रहने की रियासत की कुछ बनता होगा। अच्छा। मन्नै तो इतना ज्ञान ना रे भाई। रहन दे, तू के ल्याओगी फिर, मेरा नहीं जी लगना। कसूती। हाँ, मैं तो विदेशी हो जाओगे, ओड़े की भाषा सीख लेगी, भूल जाएगी फिर अपन ना, तेरा वीजा ना 6 महीने में तेरा ही पेटा भर दूंगी, तू न्यू करेगी, ए बेटी, चाल जाट तक। छक ले तू, ठीक सै। ऐसा के कहा करेगी बेबे तू, बेटियां तो माँ कोई छिकी है? छेके जाएगा ब्याह पाछे तै, ठीक सै। ए उषा, बड़बड़ करी थी। रहन दे पर, फिर तू चाह पानी की कहंदी होगी, रहन दे। और थोड़ा दिमाग शांत हो जाएगा उसका। ए बड़ा तो तेरा काका दे राज, उसकी आसंग कोनी। सारा ही साल बचाए ध्यान भी ना। ओहो। काका, राम राम काका। राम राम रीना, तू कद आ गई है? बस इब्बे आई थी। अब मेरी माँ ने कही तेरी तबीयत खराब हो रही है और फिर भी तू झाड़ू को लग रहा, छोड़। ए बेटी देख, क्या हाल हो रहा है, थोड़ा कर दियो ठीक। मैं आप कर दूंगी, मैं आ गई ना, ले चाय पी तू। हाँ ये। चाय पी ले, फिर मेरी माँ न्यू कहती गोली लेनी है, फिर गोली भी दे दूंगी तन्नै। तूने चाणचक क्यों कराई? पहले तो मन्नै कोई जिक्र भी ना सुना। वो चाणचक ए बन गया काका, वो थारले बटेऊ नै ना विदेश जाना पड़ गया। अच्छा। हाँ, वो ही वो ना न्यू कहता 5-6 महीने लाग जाएंगे उड़ै, तो ये मैं 5-6 महीने ती आड़े रहूंगी। अच्छा, फिर ठीक सै बेटी। हाँ। नहीं, म्हारा भी जी लाग्या रहेगा। और काका, मेरी माँ भी। हाँ। तू घर में आ जा ना बेटी, रौनक सी हो जा। हैं? ठीक सै, 6 महीना ती इस रौनक नै भुगतियो तुम, मेरा और काम बढ़ जाएगा काका इब। हाय, के काम बढ़ जाएगा? बेटियां का कोई काम होया करे? हैं? बेटी बोझ ना होंदी, बेटी तो घर की लक्ष्मी हो बावली। बस ये सब ना मानते काका या बात, वो भी बस जिसका दिल साफ हो ना, उसे के भीतर तो लिकड़ा करे इस तरह की बात। ए बेटी, जिस बाप का बेटी हो ना, वो तो मानना ही सै, दूसरा चाहे ना मानो, के फर्क पड़ा है? अच्छा काका, एक बात बता, तू अपना ध्यान क्यों ना रखा करता? हाँ। हैं? ध्यान रखण तो लाग रहा, इब यो मौसम बदली हो है, तो भाई खांसी जुकाम बुखार तो हो जाया करे। तो आग लागण दे ना काम के, एक दिन ये बुहारी झाड़ी ना लिकड़ेगी, तो न्यू बता किमे चाला हो जाएगा। अपनी सेहत का ध्यान रखा कर। बेटी रीना, काम सै नी, वो अपना कर्म हो है, हर कर्म इंसान ने करता रहना चाहिए। एक बात बता, आज आसंग ना है, तो देही खाण नै ना मांगेगी? मांगे तो गी, पर यो तो सही कोनी ना, तू काम ना करेगा तो तन्ने खाण नै ना मिलेगा। मेरी भाभी रही घर में, हैं, मेरी माँ सै, यो छोटा मोटा तो ये भी डगा लेंगी। नहीं, मेरा होंदे ये काम कर दिया, अच्छी थोड़ी लागेंगी। तो क्या हो गया काका, माणस बीमार हो, हारी बीमारी हो, जब तो दूसरे ने समझणी चाहिए ना। अरे ना, जिसका नमक खा ले ना बेटी, उसका हराम नहीं करना चाहिए। जितने का नमक खाना, उस तै दूने का काम करना चाहिए। काका, तेरे जिसी सोच ना छिद्दे माणस की पावै है। बेरा ना के खा के जाम्या था तू तेरी माँ ने? हाय, के खा के जाम्या थी, हैं? इब काका मैं आई हूँ ना, बेरा है, इब तो आई आई हूँ, मैं लत्ते लुत्ते बदलूंगी, पर ना इस बार नहीं जाऊंगी मैं। नू जरूर बतावेगा तू, तेरे परिवार में कौन कौन था, हैं, तेरे बालक चिलक। हमेशा टाल दिया करता, इब यो काम आ गया, इब यो काम आ गया। इस बार तो तेरी सारी हिस्ट्री का बेरा काढ के ना जद जाऊंगी और तै। तू भी ना बावली होगी, यो परिवार मेरा कोनी? देखी कितने रहे अपने परिवार में, छोड़ इन बातां ने। देख, देख। तू न्यू बता, और थारे उड़े ठीक थे के सारे? हाँ, सारे मौज में काका। ये सासू ससुरा का तो शहर में जी ए ना लागता, फिर गाम में रहूं छोटड़े देवर धोरै, हैं, और फिर मैं उड़े एकली रह गई थी, तो उन्होंने बोला, "तू अपना घरां चली जा।" किसे का किमे ना हो, वो तो ऊं दुखी हो, और तेरे सासू ससुरे सब किमे होंदी हंसती दुखी रहे। ते के करूं, वे पुराने ख्यालात के हैं, शहर में जी ए ना लागता। अरे विदेश में चली जाऊंगी जब तो कती ए। हाय, रोटी राटी खाया कि ना? ना, ना, आंदे तै चाय बना के दी है। मेरी माँ ने बोली, "तेरे काका ने कुछ भी ना खाया है।" तेरी माँ तो बिना काम की चिंता करे जा बेटी। अर न्यू बता, तू विदेश चली जाएगी, म्हारा जी क्यूकर लागेगा? ना, ना बेटी, तू मत जाइए इतनी दूर। काका, तेरे ते बड्डा फोन ल्या के दूंगी, उसमें का वीडियो कॉल करया करिए मेरे धोरै। मन्ने के चलाणा आवैगा वो? वो भी सिखा दूंगी 6 महीने ती मैं। तू जाके विदेश बैठ जाएगी, मन्ने कौन चलाणा सिखावैगा? सिखा के जाऊंगी, सारा मिलाणा ठाणा तो आ ए जागा तन्ने। चल ठीक सै बेटी, तू न्यू कर, रोटी राटी खा ले, हैं? अर तू भी कित भाजै सै? अड़े बैठ, पाणी ले आऊं, गोली लिए पहला, ठीक सै? मैं धर के आऊं गिलास ए। हाँ, तो मैं आप धर दूंगी, ले मेरे तै दे। बेटी, मैं धर दूंगा, देख। मेरे तै दे काका। आदमी ने अपनी औकात नहीं भूलनी। इसका मतलब तू मन्ने बेटी ए ना मानता। ए, बेटी सै। तो फिर मैं इतना भी काम ना कर सकती? लाडो, मेरे तै दे। तू इसने धोगी ना, पाप चढ़ेगा या मेरे। क्यां का पाप है? बावली हो रही है। माँ बाप के काम कर दिया। रोटी खा ले, जा। ए काका, तू भी ना, बेरा ना किस माटी का बण रहा है। तो ना, पाप चढ़्या करे। किसी पट्टी पट्टी धरी बैठी है। इब इन पट्टियां का सहारा लेणा पड़ेगा। भाई ले आके धर दी इस घर में सर का दर्द। तेरा क्यां का सर का दर्द कर दिया उसने? न्यू बता, इब ये आड़े रहेगी के? फिर रह ही जाएगी, तेरा किमे मांगे है? अगली का लोग कमावै है, रपिये देवैगा, तन्ने अड़ के काम करणा है, रह वो काका काम करण नै। अच्छा, काका काम करण नै है, वो घर का नौकर कोनी, तेरी माँ तो उसने मालिक बनाण नै हो रही सै इस घर का। किमे मालिक बनाण नै कोनी हो रही, तेरे मन में फर्क सै वो, ठीक सै। मेरे मन में फर्क सै? जब अगली न्यू कहगी ना चाह दे दे बना के, एक बिस्कुट ल्या के दे दे, बिना दवाई दे दे, बटेऊ ना हो इस घर का। तो फिर एक के दिन मांगी होगी, बीमार है जद्दे मांगी होगी, नहीं तो सारा काम तो दे करे है, एक आधी बार तो दे भी दिया करे। और रही बात तेरे काम की, एक दिन काम कर लिया तो बिजली कोन पड़ती? पड़ेगी, वो पीसे क्यां के ले जागा फिर भी आधा दिन? तो एक ही दिन तो कोन करता स्याणी, पीसे अगला काम करे उसके ले जा है, फ्री में कोई पीसे कोन देता आज के टाइम में। तेरी माँ तो फ्री के दे है उसने, घर में बैठा के चाय बिस्कुट खुआ के ना जब पीसे देगी। कदे ना बिस्कुट खांदा बेचारा, आधा टाइम तो बासी रोटी खा है। बासी रोटी? और वो सारा पहले तो थाली उसकी लिकड़ै पितरां की तरियां। अक जा उसने परोस आ पहला, कदे वो भूखा ना मर जावे। तो सारा काम करणा पड़े है, खेत खात का, मेरे लिए फैक्ट्री में भी साफ सफाई। फिर वो क्या खातर लगा रखा है? काम खातर लगाया होगा वो। स्याणी, तेरे तै समझाणा और भीत का सर बढ़ाणा, दोनों चीज बराबर है। हाँ, तो क्यों बढ़ाण लाग रहे हो? काम की क्या करना है? भाज भाज का काम करेगा, मन्ने मेरा माथा खराब भी ना होए हो। तो काम के करदा कोनी, नू बता दे ना। करे के सै वो? अगर वो उठे है, सारा करे, घर का, घेर का, डांगरां का, के कोन करदा, नू तो बता दे मन्ने। सही है, वो ये करे है। जब ये देख, क्यूकर रेत पड़्या है फर्श पे। रेत बीमार है, ज्यां तै पड़्या है, एक आधी बार तू भी देख लिया कर, थोड़ा बहुत डबाल देगी तो आग को लागे तेरे। क्यों? मेरे तै काम करण के पीसे दिया करो, उसने तो फट देणी भी ना आती, सैलरी पकड़ा दो हो। किस चीज की कमी छोड़ां हां? तू चीज मांगदी भी कोनी, उससे पहले तेरे धोरै वा चीज आ जा है। ना, मेरे तै क्यों ल्या के दो? वा तेरी बेबे आगी, उससे ल्या के दे दियो, और ना वो नौकर लगा रखा है, उससे ल्या ल्या के दे दियो। मैं तो किमे हूँ ए कोना इस घर में। तो फिर बेबे तो भाण बेटी आपका हिस्सा का आपे ले जाया करे, और का हाँ। भाण बेटियां खातर भगवान अलग तै दे दिया करे। इसे का लेके जाया करे, तमने तो वही हाड़ी बसा ली दोबारा तै। बस आई के सै, अगली का लोग जा रहे हैं। फिर गेली चली जांदी। उसका जी को लागे सैनी, तन्ने बेरा है, आड़े गामां में रहवड़ी है वा। सही सै। सही सै। अर रही बात काम की, एक आधा काम तू बता के भी करवा दिया करे। हाँ, अरे उसका आगे पाछे हांडी जाऊंगी, यो काम रह गया, इब यो रह गया, यो कर दे। तो बताण में कोई बिजली कोन पड़या करे। नया सै के उस घर में नौकर है, जो उसने एक एक काम बता के करवाऊंगी मैं। एक आधा भूल भी जाया करे, सौ काम हो घर में। ठीक सै, कदे नू ना देखिए, कदे नू भूल जावा के घर कड़े सै, कौन सा घर में नौकरी करके आनी है उसने। रहण दे, इसा तो किमे कोन बोलता। के बेरा किसी मरो, इसमें तो एक आधी गोली दिया और उसका खातर ना ल्या राखी। और मैं नू कहूँ, मेरा गला खराब हो रहा है, चाहे तो टीका लगवा ल्या और ना दवाई दवा ल्या। अच्छा, इब तेरा जी ना लाग रहा उड़ै, क्यों उल्टी बात करण लाग रहा है? बकवाद करे खामखा ही। हाँ, तो या बात बता ना, असली रोला रोटियां का हो रहा है। बाहर का कदे खाया कोनी ना तने, ज्यादा दिक्कत हो रही है। अर मैं पहले ही कहूँ थी, अपनी बनानी सीख ले, उड़ै दुखी होवेगा। पार्सल नहीं कर दूं अड़े तै? देख्या ही ना। ते खा उड़ै का खाणा, जाके बैठ गया विदेश में तू। अच्छा, ठीक सै, फिर करूँगी। टीकू का फोन है। हाँ माँ, माँ आगी, फिर करूँ, हैं? हाँ, खा ले किमे, मैगी मूगी बना के खा ले, वा तो मिलदी होगी उड़ै। ठीक सै। हाँ, ये तो बेटी उन्हें शिक्षा दे रही है, ये तो भी। मैं न्यू कहूँ घरां जूस बना के पी लिया करे। हैं, ये क्यों ल्या के राखे हैं? माँ, वा बात कोनी। हाँ। मैं कहूँ था, दुखी हो रहा हूँ बाहर का खा खा के ने। माँ नू बोले, तेरी याद आवे। माँ, मेरी याद कोनी आंदी, तेरे रोटी की याद आवे है। और मैं कहूँ थी, मैं तू सीख ले बनानी, उड़ै जाके दुखी होवेगा। अच्छा। तो इब जा मारे कहूँ थी, माँ, मैगी बना के खा लिए और किमे ना तो। हाँ, भूखा मरण ते तो। हाँ, ये बाहर तो ऑर्डर करके मंगा ले है। वो तो इसा ही खाणा, रोटी विदेश का के खाणा। पहली तो माँ थी, फिर तू भी गई। हाँ। इसे इसे आदमियां ने रोटी पाणी सीखण की जरूरत कोनी होंदी, हैं? ये भी इतने पीसे ले, कोई राख लेगा, उड़ै के नौकर नाकर कोनी होंदे, रोटड़ी तो ढंग सिर खा लेगा। अब तो रखेगा, ये भी एकदम तो किसे पे भरोसा थोड़ी तन तो सलाह दे दी, मैगी खा ले, मैगी तो नहीं पेट भरया करता। हफ्ता ही तो होया गए ने, ये भी एकदम तो कड़े तै नौकर टोहेगा। कोई भरोसेमंद आदमी लेना पड़ेगा, देखना पड़ेगा, फिर कोई लाया जाओगा। बता, हैं? विदेशां में यो संकट है, पीसा पीसा, मतलब, पसंद का खाणा नहीं, जिस तरह अपना हरियाणा में बढ़िया ढाल जिमावां बैठ के ना। हरियाणा बरगी होड़ कड़े सै, अपना तो दूध दही का खाणा है, हाँ। उड़ै कड़े तो दूध और कड़े दही। हाँ। उड़ै तो बे एंड बैंड सौदे मिले। अरे मांस मच्छी माछी एंड बैंड। ए, रहने दे, थूक दे कड़े का है। जाके नाम ले, वो नहीं सीख जे उड़ै। हाँ, वो तो लखावा भी कोनी, हाँ। भगत आदमी सै। हाँ, न्यू तो ले भरोसा है, फिर न्यू है। न्यू कहते हैं, फौज में रोड़ा है, जै ये अड़ंगे नहीं खाओ तो पाणी नहीं सूट करदा। ये रासे भी है माँ। हाँ। कई जगह हो जा, हाँ, कई माणसां की गेला हो जा ये दिक्कत। हाँ। तो मन्ने न्यू बता, मेरा काका ना दिखता आज भी, तबीयत तो ठीक होगी आज तो की? हाँ, ठीक है, इब लग तो उड़ै था, तन्ने कोनी मिल्या के, परले में होगा। अच्छा। हाँ। एक बात और बता मन्ने, जै बार भी काका तै पूछण ती जाऊं, जै बारी टाला मटोली कर दे है, घर परिवार, बालक चीलक, कुछ भी तो ना बतांता। तो फिर बेटी, मन्ने के बेरा, ना बतांदा तो। तेरा कदे कदे जिक्र ना करया काका ने? ना, मेरा का क्यों जिक्र करेगा, अपनी के रिश्तेदारी का है, गाम गुआंढ का, मैं तो आप, तेरा बाबू जिया करता जब यार, घर वह ही वाड़े। वा बात तो बेरा मन्ने बाबू का है। हाँ। बाबू ने न्यू कही थी, कोई मेरा यार दोस्त सा है। अरे वो भी मन्ने तो न्यू कह के गया था, बोले, "देख स्याणी, यो आपकी मर्जी तै कदे बिक जियो, इसने काढ नहीं देगी घर तै, कदे न्यू कह दे इस पर काम थोड़ा बनन लग गया, यो बीमार रहन लग गया, यो फलान हो गया।" बोले, "देख लिए, ऊपर बैठा भी मैं तन्ने देखूं हूँ।" अच्छा करके मेरा भी न्यू यार। दिल कितना साफ है। हाँ। अपने बेटियां बराबर रखा मन्ने न्यू। सदा ये तन्ने दे ले हेड कोडी से दो रोक गई है, हाँ। फिर न्यू सोचेगा मेरी रीना। हाँ, न्यू करे जानो बेटी, हाँ। तेरा तू आ गई ना, हाँ। ये तो मेरा जी सा लाग जाएगा। हैं? न्यू है। ये मेरे ख्याल में मेरी भाभी ना टेंशन। या कोई नहीं, या तो बस इसने दुखराए जाओगी, झणके जाओगी। न्यू है, अरे न्यू कर दिया, सुथरा काम कोन कर यार, मैं सौ सौ बारी समझाऊं, ये बेटी न्यू कोई नहीं कहा करे। मैं वो मर रही है। अरे एक नौकर वर्गा कोनी, एक घर का मतलब सदस्य ही हो रहा है ये अपना। 20-25 साल हो गए ना, हाँ। रहंदे ना। इसने कोनी अकल आंदी। या न्यू कह है, नौकरी तो रखना है, इसने क्यों रख रहे हो? बदल दो, कोई नया लियाओ, कोई लुगाई भतेरी फिरे, छोरे भतेरे फिरे, इसकी तो या सोच। अम्मा, एक बात बता, नी ना नौकर नौकर करे जा है, इस घर में रहवे है, काम करे है, कदे तनख्वाह का लोभ इसने करया ना, हैं? जिसा दे दिया उसा पैर लिया, हाँ। जिसा खाण ती दे दिया उसा खा लिया, हैं? नू नहीं कहंदा यो, अक मन्ने तनखा दो, न्यू दो, खामखा ये नौकर नौकर कहना तो माँ बहुत गलत बात मैं है। तो बेबे कदे मेरे जबान तै कह्या कोनी, या ए कही जाए, मैं तो इसने न्यू कहा करूं थारा काका। हाँ, हैं? सही बात है। मेरा मुंह तै तो कदे न्यू नहीं लिकड़्या वो नौकर। हैं? और चाहे जम्मा लाचार हो जाए ना, तो न्यू कहेगा, "भाई, आज मेरे को काम थोड़ा घाट बनेगा।" हैं, नहीं, जम्मा भी न्यू कोनी भाई। दुखी दुखी होया, मैंने कुतर मार ली, उस दिन ताप चढ़ रहा था, उस दिन भी बुहारे लग रहा, काट न बता। और मैं नाटी थी, मैं आज तेरी आसंग कोनी है, और मैं तू गोली लेकर और आराम कर ली, फिर भी आप बड़ा काम करे है। असल में ना, बड्डे घराने की मरोड़ है मेरी भाभी में घणी है। इसमें है भी, घणी है। घणी है। भाई ने समझानी चाहिए यार। समझाण ना तो समझा बतेरा है, मैं बतेरी कहूँ, वो बतेरा कह, फिर वो मरोड़ जांदी कोनी। अरे यो पी ले, क्यों हाथ में लेके खड़ी होगी? बोहड़ के फिर आगे को बात कर। बात भी कर ले, अरे यो पी ले। ठीक है। आड़े कर ले लो। ना, हेलो। अल्लाह बता। हैं, ये बोहड़ उसका नहीं जी लाग रहा, जी मन लाग, इसका भी कोन लाग रहा। जद ते आप फोन डाले, न्यू नहीं कह सकती, भाई काम करूं मेरी माँ के ला। के जी में बुढंगड़े, न्यू बता दे ने। के हो गया बेटी? हैं? मैं बर्तन दे के तो इन पे बैठ गया, इन्हें कौन लेके आवा ठा के ने? चाह तो दे दी थी। ये मैं ले आंदा बेटी। लेके कुड़ बावगा? बावली धुंधल में क्यों आ रही है? मैं लेणा भूल गया बेटी, और मैं देख के तो ले आया था। अच्छा, तू बर्तन तो ल्याणा भूल गया, खाणा ना भूलता कदे, तन्ने अच्छे अच्छे पकवान चाहिए खाण ने, वो कित आवेंगे? हाय बेटी, मैं के न्यारे पकवान खाऊं वे, जिसी रोटी देओ उसी खाऊं लाडो। कसूता भोलापन दिखावे है, जितना भोलापन दिखावे ना, इतना सै कोन तू, मन्ने बेरा है, जितना 420 में आवे है। हाय बेटी, मैंने के 420 कर दी है? तो ना, तू तो वो काम कर रहा है, अक न्यू भी ना बेरा लागण देवे, अक मेरी सासू ने के घोल के खुआया है तेरे ते। मेरे ते के घोल के खुआवे थी बेटी? और के, ना तो तू यू घर छोड़ दा, ना मेरी सासू तन्ने छोड़ कर राजी। न्यू कहेगी, "ए बेटी, बन गया के खाणा?" उस बूढ़े ने दिया, बेचारा ना भूखा हो गया, उसने दवाई दिया, वो बीमार सै, ये उसने चाह दिया, उसने चाह कोन पी, के करके मानेगा, न्यू बता दे। हाँ बेटी, दोनों टाइम की रोटी तो मैं ही बनाऊं, हैं? अरे, वो तो खुद बनावे है। दो चार दिन ताप चढ़ गया था बेटी, ना। तो आसंग कोना थी मेरी। न्यू कह दे, मैं तो पीसे भी ले लूंगा और काम भी तो हम आपे कर ले, वो भी हमें आपे कर लेंगे। जरूरी थोड़ी है नौकर लगाना, नौकर में हम रहे, नौकर तू थोड़ी, तू तो इस घर का मालिक सै। है बेटी, नौकर कदे मालिक थोड़ी होया करे। अरे मैं तो देख, अपनी औकात भूलता ए कोन्या। तू तो औकात भूल रहा है, तू तो न्यू सोच रहा मैं इस घर का मालिक सूं, जो मैं कहूंगा ना वो इस घर में होगा, और जो मैं न्यू कहूंगा ना यो बनेगा, तो वो ही बनेगा। ना बेटी, मैं ऐसा क्यों सोचूंगा थारे घर खातर? तम करो थारे घर में जो तू करोगे। सोचता कोनी, तो उससे पहला कर दे है। ना, इसी कोई बात कोनी बेटे, तेरे न्यू ही गलतफहमी हो रही है। न्यू बता, तू तनख्वाह क्यां की लेवे? बेटी, काम करूँ हूँ, उसकी लेऊँ हूँ। कौन सा काम करे है? आए, झाड़ू, पोछा, रोटी टूका, बर्तन, बुहारी, सारे काम करूँ हूँ। जितने काम गिणवा दिए ना, इतने काम करदा कोनी तू। कोई ना बेटी। याड़े बैठ के पीसे लेके जावे है। फिर उतने कम दे दियो लाडो। अच्छा, न्यू कहवाण ने, अक बहू इनके ना कमी आ रही सै। नहीं बेटी, इसी कोई बात कोनी। और क्यों ना कमी होती है, इतनी स्याणी तो बहू रही। हम स्याणा बनन तो कोन देंदे, हम तो न्यू सोच रहे हो पागल सै, भोंक भाक के ना रह लेगी न्यूए। ना बेटी, हम पागल क्यों सोचां थे? अर देख, स्याणा बालक तो स्याणा ही कुहावैगा। अर बेटी, मैं किमे न्यारा वो कोनी करदा, पर बस रीना कई बार करण कोन देंदी काम। हाँ, नास की टाटी एक और आ रही है ना वा। इब यो दे आऊं, इब यो दे आऊं, सारा फ्रिज खाली कर दे है वा। ए बावली, छोरी नास की टाटी कोनी होंदी, छोरी तो घर की लक्ष्मी है बेटी। अर या छोरी तो बहुत भागवान छोरी है। अरे कितनी इज्जत तै बोल रहा है, कितनी थारा खातर तो होएगी ना, थारा तो पेट भरण आ रही है या। बेटी, पेट तो ऊपरला भरा है सबका, अर बेटी तो कदे अपने माँ बाप ने भूखा सोणा ना देती। ठीक सै, घणे बातां के पकोड़े हैं ना थारे, उठ के ना जा, वो पोछा भी मारणा सै, याड़े ना बैठना सारा दिन। बस बेटी, ये दो बर्तन और रह गए, ये धो के, ये मार दूंगा। कपड़े धो दिए रे? चला रखी बेटी मशीन, मैं फिर ले, ये कर। ये हाथ क्यां खातर दे रखे भगवान ने, उस मशीन में धोगा क्यों ने? ए बेटी, वो रीना ने बोली, काका इसमें गेर के चला दिया कर, हैं? हाँ, ना तो उसने बिजली का बिल भरना और ना तो हमने भरना। बिजली की हमने भरना सै। कोई बात नहीं लाडो, ये पाछा हाथ तो धो दिया करूंगा, न्यू बात सै। मैं बता क्यों उजाड़ करूंगा। उन्हें संभाल ले, कदे वो मशीन जल जावे, थारा किम्मे ना बिगड़ेगा, पीसे मेरे घर तो जावे है। कोई ना बेटी, इब चला दे। ए भगवान, बुरा मत मानिए, बालक सै, कह दी तो। अरे, का खाण ना पा रहा सै। हाय माँ। हाँ? एक बात पूछूं तेरे पे? पूछ, के हो गया? वो नौरम के हो रहा मैं सारा में संभाला है कदे जाके? क्यां तै, के हो गया? रोज जे संभाला है उतर काका, सारे काम तो कर दे। हाँ, उसका भरोसा बैठे रहियो। मास्या की ठाड़ा में कीड़े चालण लाग रहे सै और चिच्चड़ लाग रहे और घाम में बड़न लाग रही है। के बात, पाणी पुणी कोन प्याणा होंदा? अरे बेटा, इतने खोट काढ ना, काम तो ढंग तै करे है, तन्ने उए लग गया होगा आज। किम्मे कोन करदा माँ, असली कामचोर सै, और तू ज्यादा हिमरा ना लिया कर उसकी, मैं मेरी आँखां देख के आया हूँ। अरे बेचारा बडेरा आदमी सै, चल एक आधा दिन थोड़ा काम बने तो तेरा कहना कोनी बनदा बेटा, तू तो उसके बालकां बरगा है। माँ, कहना क्यों कोन बनदा? फ्री में काम करवा के रुपया में काम करवाण लाग रहे हाँ। अरे तो बेटा, रुपये रुपये, थोड़ी बहुत तो कोई दया धर्म भी होगी, उम्र का लिहाज भी होगा। को टाबर है कि उसने कह दे यो कर ले, वो कर ले, न्यू कोन कहा करे। तो टाबर कोनी जिद्दे तो उसने दिखना चाहिए, काम कुकर करया करे। बेटा, उसने सारा स्याब है, उम्र खाई है उसने, दुनियादारी देखी है, तन्ने के बेरा कर लेगा। तो उसने यो हिसाब कोन के काम कुकर करया करे माँ, तू भी उसकी घणी मेर लेन लागी। और सही कहे हो, मेरे लिए वो ठीक कहा करे। हाँ। तन्ने सर पर चढ़ा दिया घणा वो। हाँ, तू और तेरे लिए बहू ठीक सै, और किसे ने किम्मे ज्ञान ने कोनी, तमने घणा ज्ञान है, यो काम न्यू बनेगा, यो न्यू बनेगा। अरे बोले। माँ, मैं बोला कोनी, बोली तू हो रही है। हाँ, मैं तो बोली बना दी तमने। क्यों? तमने अटके मैं धमका दी हूँ, कह दी हूँ, मेरे सिर पर तो माँ, हमने क्यों धमकावे? धमकाना वाला तो तू धमकांदी कोनी, हम कोई खोट करा के, न्यू बता दे ना माँ। बेटा, शर्म कोनी आंदी? ऐड बनर न धमकावांगे। ना, ना। कोई नहीं कहेगा ना, लोग नहीं कहेंगे, नहीं, परमात्मा देखा ऊपर, सुन गया? हाँ, परमात्मा देखे है। और? परमात्मा ने बीच में लिया हो, उसने किमे ना कह दिए माँ तू। कहण आला काम मैं कोनी करदा, एक आध करण तू लाग रहा सै, इस तै फालतू के करेगा? तू छोड़, मैं कह दूंगी, ठीक है, कह दूंगी मैं। टेम पर किम्मे भी काम पूरा कोन पांदा। मैं न्यू कही थी कि फैक्ट्री में जाके वहाँ साफ सफाई कराइए, गया कोनी गया? तू क्यां तै कोनी गया आज फैक्ट्री में? आड़े तू ताता तावला हो रहा, तेरे लिए काम कर लिया करे, उस आले तो लेट सवेर वो आपे कर लेगा। हाँ, लेट सवेर वो कर लेगा, एतवार था, आज की छुट्टी कर ली मैंने। और शुक्र मना न मैंने छुट्टी कर ली, आज मैंने बेरा लग गया, किसे काम करे, किसे कोन करदा वो। हे भगवान, इतना बड़ा आदमी में इतने नाम कोन धरया करे है, काम करने का सारा ज्ञान है। क्या का ज्ञान सै माँ? टट्टू का ज्ञान सै उसने, ज्ञान सै। हे भगवान, मैं तो कुछ ज्यादा नहीं बोल रहा है तू। मेरी बात सुने, तेरा बाप होंदा, वो काम करता, उसने तू नहीं धमकावे रे। मेरा बाप तो इसे काम ही कोन करे यार, हम क्यों किसी का काम करांगे? उसका बेटा कमाओ सै। तो किसी का कोई दुनिया में नहीं होना है, किसी का सहारा होना है, नौकर बन कर रहे तो उसने न्यू भी कोनी दुत्कारया करे है। बेटा, परमात्मा का न्याय होगा। किम्मे न्याय कोनी हो माँ, नौकर नौकर हो और मालिक मालिक हो, घणा सर पर कोन चढ़ाया करे। तो है नी, तन्ने आज फैक्ट्री में कोन जाना के? बता तो दी, छुट्टी होगी माँ। हाँ, फिर कोनी जाना ना, घरां चा। हैं? घरां चा। आराम कर, इतना दिमाग मेरा दिमाग खराब हो जा माँ, ढंग तै टेम पर काम नहीं बना पाओ जी दे। अच्छा, दे तो सूख गया, और के खान पीन का टोटा है, जमा जरे जावे, यो कोन बण्या, वो कोन बण्या। मैं हूँ नहीं सारी सोच करने, तू क्यों सोच करे करे? के बेरा माँ, देख ली तेरी सोच तो। देख ली सोच है। माँ, आगे तो माँ उसने कह दिया नहीं, मेरा हाथ भी उठ सके, मैं बताऊं हूँ। कह दूं, मैं तेरी ताई रोशनी कान जाके आऊं हूँ, बेरा न के कहती। चल, अरे ना बड़ बड़ करिए करा। ले, फोन देख लिया तो थोड़ा काम कर ले, तेरा बाबू ने आराम मिल जाएगा। बाबू मतलब? बाबू मतलब रे यार तेरा वो नौकर है। भाभी, कुछ कहण तै पहले ना नू देख लिया कर, के बोलण लाग रही हूँ। सही बोलूं मैं तो। तो काम करण की तो मैं नाटदी कोनी, मैं कोनी करदी, पर कोई तरीका होता होगा बड़े छोटे तै बात करण का, बोलण का। अच्छा, ये तरीके भी थम बताओगे मन्ने, क्यूकर बात करनी है, क्यूकर ना करनी है? तो मन्ने अपना बेरा है। क्या का बेरा? 24 घंटे तो माथे में तोड़ी गेरे रह तू, हैं? वो बूढ़ा आदमी है, ना तरीके तै कदे उससे बोले है। जिस दिन तै मैं इस घर में रही हूँ, उस दिन तो देख देख के ना सुखदी जान लाग रही है मन्ने। मन्ने ना बोलना, ना तो उस नौकर तै बोलना और ना तेरे तै बोलना। काम सै ना, बस अपना काम तै काम रखा करो। तो काम तो काम में रखा, पर घर में रहे है तीन चार माणस हैं गिणे चुणे, वे न्यारे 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 पाटे रहेंगे, तो के रहने में रहना है यो? तो क्यों न्यारे न्यारे पाटे करो, एक जगह बैठा करो ना। जब नौकर लगा रहेगा इस घर में, वो काम करेगा ना, तो हमने कैसे, हम तो उस नौकर का आगे पाछा हांडो ना। बात के लिए नौकर नौकर, अरे कम तो नौकर है, नौकर ना, नौकर ना कहूँ तो के कहूँ? क्या मैं नौकर है? तनखा ले हो कि मैं दिन दिहाड़ हो रही हूँ ना? ना, फ्री में काम करया करे नौकर तो। हाँ तो फिर जो दे दे वो खावे है, पहर दे भी जोण से लत्ते दे दे, वे पहर ले, बता के मांगा वो, कद से न्यू हाथ करे उन्हें, तो इतने में काम कौन चलता, मैं तो इतने लूंगा। तेरा घणा बोलता होगा, लेकिन मन्ने बेरा करता कितने रुपए जा, कितने ना जांदे। अच्छा। ठीक सै, इसलिए हिसाब किताब मेरा तो रम है। कितने का होगा, न्यू और बता दे भाभी मन्ने। वो उसने बेरा सै। उसने बेरा सै। आज ही हमने तो ना बेरा लाग्या, हम ओड़ जोड़ हो लिए इसका दौर है। पाल पोस को ओड़ जोड़ कर दी ना। ब्याह ब्याह तो भी चली गई इस घर में तै। मन्ने तो ये माणस कदे बोलता भी कोनी सुण्या है। तन्ने बेरा लग गया। 5 साल तो तू इस घर में आई है। 5 साल थोड़े ना होंदे। थोड़े ना होते तो 5 साल थोड़े ना होते भाभी, किसे माणस ने जांचण ती, परखण ती, अच्छा। बेरा लग जाना चाहिए था ना। तू नू बता दे ना, तू नू आई है के? अक मेरे बाबू की बराबर माटी हो रही होगी, विदेश में के करूंगी? ले ना उसका हाथ बटवा लूं जाकर ने। हाँ, न्यू ही आई हूँ मैं। अब तू बिरान माटी कर रही होगी और मैं हाथ बटवाऊंगी ठीक सै, यही बात है ना, तो गेली ला के काम करवाया कर। हाँ, तो करवा दूंगी, पर आराम तै बोले। किस तरह ऊंची ऊंची बोल रहा है? समझा ले इसे, उल्टी सुल्टी बोला है मेरे ते। मन्ने समझा ले भाई, इसने समझा। कोई बात भी हुई होगी बेबे। जबान टूट रही है इसकी। अच्छा, हाँ। जबान में मेरी टूट रही है। टूट रही है भाभी। अपनी हकीकत ना बतान दे। मेरी कौन सी हकीकत है? नू कह है, तू तो नू बैठी आड़े, कदे तेरा बाबू दुखी हो रहा हो, और तन्ने मेरा बाबू की न कहे, काका ने। बोलना देख लेगा। बेबे, सही कहण लाग रही है। के के करतूत बताऊं उसकी? ये अरे। नोहरम गया था, मैं स्याड़म देख क्या, ना तो उड़े फावड़ा मारी बेरा न कै दिन हो गए, और मैं स्याड़ा में तूड़ी गेरया कर, उसमें कीड़े चालण लाग रहे। सुन ले बे। मैं देखा है कोनी। तो भाई, तो हमने सर पर चढ़ा दिया बेबे। कई दिन हो गए, उसकी हालत खराब हो रही है, थोड़ा काम ना करता। तो गोली तेरी बहू के ना लत्ते ती धोवे हो माणस। तो लत्ते वही धोगा और कौन धोगा? मशीन में गेर की धोंदा होगा, कौन धोंदा? मन्ने थारे ते पहले ही कही थी, चाहे तो इस नौकर ना बदल लियो। कोना बदले, आड़े रहेगा यो। ठीक सै भाभी, तन्ने ठिकाना बदलना है ना? याड़े रहेगा ना? तू बदल सके है। देख। याड़े रहेगा ना वो? हाँ। तो काम तू करेगी उसका ना का? कर लूंगी मैं। फिर भी रोना पड़ा रहेगा, उसकी गारंटी के? बेबे, तू क्यों करेगी? वो करेगा। कोना करवाते हम तो। मन्ने तो बेरा बड्डे छोटे की इज्जत क्यूकर करी जाए। हम करवाएंगे, क्या हुआ, रुपये देवा हम। क्या कर रुपये? ले तू और तेरी बहू दोनों ढूंढी ठाओ तेरा है ना? कितना देता है? कड़ा फ्री में थोड़ी ना है। तेरा है ना, इतना बोलना अच्छा ना है। तीज त्योहार पे एक आधी तिगनी दे दो तुम्हें, हैं? उससे का रोना पड़ रहा है। म्हारा देवता है कि उन्हें तीज त्योहार पूछ जाएंगे हमें। इंसान तो सै। इंसान सै ना, हाँ। इंसान भी कोनी, वो नौकर सै इस घर का। ठीक सै। नौकरा की तरियां रहा कर इस घर में। तू मान, तू अपनी सोच में बिठा रही है ना इस चीज ना, नौकर है वो। तेरी सोच ना म्हारे ऊपर क्यों लागू करे, हम तो कोन मानदे। हैं? क्यों थोपण लाग रही है भाई तू मेरे पे, मेरी माँ पे? तू 5-6 महीना की मेहमान है अड़े। तो आराम तै खा के तो यार, तेरे तो यह भी सबर कोनी है भाभी, एक मेहमान है, 5-6 महीने रुकूंगी, कम से कम इतना तो टिक के ना रह लेण दूं, आराम तै बोल। तो रहण तो कोन देंदे, हमने बोलना ही ना पड़े, जब टाइम पे काम हो जा तो। अपना जितने दिन रहना हो, उतने नाट दे कोनी। बाकी उसकी इज्जत कोनी हो इस घर में। काम करेगा तो इज्जत होगी यार, वो है असली कामचोर आदमी। तो मत करो लोग लुगाई, हम तो करांगे, उन्हें रोक दे इज्जत करण तै। आ जा ना, अपना तो काम चाहिए, चाहे या करे और चाहे वो करे। ठीक सै, बांट लिए, बन जा उसकी लाडली बेटी। तेरा ने कौन सी गोटी प्या रखी है? इसा तो ना था मेरा भाई, पर इसने सही कही है, ये लालच आली ना करे दे हैं पाधरा छोरियां ने। ओ, के सही हो? हैं? इसने नून तो मार लेने। हाँ, सारा दिन इस पे लाग्या रही है, और तो किमे काम में कोनी। और वो दूसरा पोछा ल्याके धर रखा, उसका के बनेगा? उसका लागदा कोनी। वो तो, यो मैला ना था, बस के। डाउन निचोड़ ले, नरा पानी रवे है, फिर पानी बटका में पड़ांगे। सूखे पाछा ही है ना बेटी। हाँ, मैं नू बाट देखूंगी, कोड भाई पोछा सूखागा और कोड मैं आड़ू को चपूं। पोछा तो डाउन मार लेने ने, के हो रहा है, हैं? आए, तन्ने शर्म कोनी आती? हैं? बेशरम है? कोई बात नहीं। चला गया है। कोई बात नहीं जी, थोड़ा बहुत रह गया, जब बालक से जिद्द तो पता है। कोई नहीं, इन्ना तेरा कान लग गया जी थप्पड़। मैं न्यू कहूँ, उषा मैं इसे तो सुत्ते करूंगी, चालण जोगी नहीं रहेगी। और क्या कमी कर दिया तू इसका? क्या था, क्या लग गया तेरा? यूं इतनी मेरा वजन इसकी। फालतू ना बोले, के लगा है? तू भी मैं बोलूं सूं। तू इसका मैं बड़की चाल लग रही है। मैं काम कर लूं। तन्ने किमे ना किमे लालच है, जब जाए तू इसके कान्या। तू कोनी मानै न्यू, हैं? ना, कोनी मानूं। मान, तू मान जागी मतलब? देखो जी, मेरे खातर रोला ना करो, काम मैं जै या ए बात है ना। तम जाओ। मेरी बात सुन ले। पे रह जा, घणा बड़बड़ ना करे। यो काम तू करदी होंदी ना, तेरी अकल ठिकाणा है, जब तन्नै इतना बोलना। मैं क्यों करूं? क्यों करूं? क्यों करूं? क्या करूं? हाँ, का बड़े घरां में आके ब्याह दी ना, होंदी ना तू भी गरीब का, ये पोते बुआरी करे रे, इतनी जबान को लड़ाओ रे। जिसकी जिसी किस्मत है, वो वो ये काम करेगा। वो तो जी बालक मेरे तै या उम्मीद ना रखे। आप तो समझदार है, हाथ जोड़ो, आप तो मान जाओ। कोई नहीं जी, इस कारण तो मैं माफी मांगू, इसने नहीं करना चाहिए। हाँ, माफी के, पायां में पड़ जा। माफी मांगने की बात इस भगवान तै डर ले, इंसान तै नहीं डरती तो कम तै कम है। किसे का कोई बेरा कोनी, गरीबी और बखत और बीमारी किस में कद आ जा। कोई हैं? सदा ये दिन नहीं रहने। और मेरे को ले आगे, मेरी बात सुन ले, जै यो याड़ै रहेगा ना, काम भी करेगा, थप्पड़ भी खावेगा और डांट भी ओटनी पड़ेगी इसने। काम करते करते कोई थप्पड़ कोन खावे, काम ढंग तै करण लाग रहा अगला। तेरी ना आंख्यां पर पर्दा पड़ रहा है, बेहूदी। अपनी आँख खोल ले, देख कितना रेता पड़्या सै। तू नहीं आ रही थी ना, जद भी यो माणस काम करे करता। सुख, शांति, इतना टिकाए तै टेम पर काम होए करता। जब है ना, सारां की आंख बंद थी, लेकिन ये जिस अच्छा, तन्नै खोल दी म्हारी आंख नै, हाँ? थारी कोई भी मिजरी सै, ये भी मिजरी मानो को खोल लो टाइम तै पहला, अर ना यू को घर ना लूट के जाता रहेगा। बहू है, बहू की औकात में रह ले, घणी दादी बनन की यो भी नौकर है, इसने भी कह दे अपनी औकात में रह लेगा। के काम ठीक करण लाग रहा है, कहण की कोई जरूरत कोनी है। कर दो ना जी इस रोले नै बंद। काम ना कर। बेहूदी, शर्म है कोनी। फिर तो हाँ, इसका शर्म सै, क्यूकर बोला करा मालिक के स्यामी? ओहो, मालकिन है, तेरे तो बड़े बड़े और बैठे हैं, और कहाँ आ रहे हैं? कमी होगी तो मैं कह सकूं। हमने तो कमी दिखदी ए कोनी, थम क्यूकर कहोगे इसने? हाँ, एक तू है, तन्ने सब किमे दिखा है, तीन लोक का दिखता होगा तन्ने। दिखा सै। ऊपर तै भी यो भी है। दिखा सै, अगर मन्ने काम में कमी पावेगी ना, नुए डांटूंगी, ध्यान रखिए। कोई बात नहीं बेटी। आज तो कह दिया, आज तो कह दिया, ये सब है, ये कौन होती है, संस्कार का काम है। 6500 लगा लिए भाई, 30,000 ईंट गिरवाणी है। देख ले, और भी गिरवा दें, बतेरा काम चल लगा और आगे भी होगा काम है। हाँ, भेज दिए टेम सिर। ठीक सै। अरे अमित। हाँ भाई अंकुश। यो के करण लाग रहा? अरे यो गोदाम तैयार करवावां यार, फैक्ट्री खातर। अच्छा। वो पाइप पड़े हैं ना, घाम में बली जां सारे। हाँ, ना सही है। और इसमें स्टॉक कर देंगे सारा। हाँ। सुणा दे तो भाई, बुक कराने हुए। तेरे ते काम की बात करनी थी। कर ले भाई, तू नहीं करेगा तो कौन करेगा? वो एक मेरी मौसी आला छोरा है। अच्छा। हाँ, उसते किमे बात बूत करा दे। बात बूत करा दे, क्या की बात करानी है? फैक्ट्री में लगवा दे उसकी तरह वाला है। अच्छा, फैक्ट्री में लगवाना के? हाँ। के पढ़ लिख रहा है के? हाँ, नू तो 12वीं कर रहा है। 12वीं कर रहा है? हाँ। और किमे डिग्री डागरी, कंप्यूटर आओ चलाना? ना, कंप्यूटर तो आंदा कोनी भाई। कंप्यूटर कोनी आंदा? फिर तो भाई घणा तो कोन बने, करवा जरूर दूंगा। ये 12, 12.5। किमे फालतू देख ले, इस साइड पे होता है हलवा। ना यार, इतनी कोन बनदा ना। हेल्पर ही में आओगा वो, अगर कंप्यूटर आंदा तो बड्डा पोस्ट पे बैठा देंदा उसने। तो दिक्कत या पड़ जाएगी। ना, नू तो घर के गए थे, नू कहते खेती में बैठ दे, मखा खेती में तो नहीं है, मखा एक मेरा दोस्त है अमित नाम का, मखा उसकी खुद की फैक्ट्री है, मखा मैं कर लूंगा बात उससे, मखा इबे क्या नहीं इसमें खेती में बाड़ो। ठीक सै, फिर कर लें, कोई बात कोनी। हाँ। उसकी तो मैं कर लूंगा, चल 13.5 करवा दूंगा, 13.5 में तो चल जाएगा, भाईचारा में इतना करवान लाग रहा। ना, सही है भाई, उसका चल जाएगा खर्चा। तेरी सुणा दे, तू के करण लाग गया रे? किमे नहीं भाई, करां हां पीवी टाइम पास। भाई टाइम पास कोनी, घर कन देख ले तू भी, किमे काम धंधा छेड़ ले, ताई और कन भी देख ले, न्यू टाइम पास करी काम कोन चाल्या करे। हाँ, बस इसे मारी मतलब कि मैं बाहर भी गया था इबे। बाहर एक जगह टिक के काम करणा होया करे, आप ही गेल पढ़्या करदे, देख ले, अर मन्ने पढ़ लिख के यार अपना फैक्ट्री तैयार कर ली, तू भी आज ढंग तै पढ़े रे, तो ये काम कोनी होवा रे। रूह तो कोन बैठी, ना तो खाणा खूणा सूट करया। तो भाई गामां में रहोगे तो बाहर का खाणा कुकर सूट करेगा, टेम लाग गया करे। न्यू कोन कहा करे के जैसा देश वैसा भेष, बन जाया करे। इसे मारे घरक्यां ने घरां बुला लिया, नू बोल्या इसी नौकरी कोन जरूरत है, और किमे और जागा। अच्छा रे। हाँ, नहीं तो मैं चल तो गया था। के तनखा के दिया करदे फिर तन्ने? तनखा इसी दिया करदे 20-25। 20-25 तो ठीक थी भाई। और फिर ठीक तो मैं तो ठीक मान्या करता, अगर कह तो कोन मान्ये। और वो रहन खान का रे? उन्हें का था सारा खर्चा। फिर तो घणी ठीक थी, आड़े कोन देंदे हम इतना तो। ये तो कौन समझाओ भाई, क्या ना? घरक्यां समझाण की बात कोनी। अबे चल। ठीक है, ले अमित है भाई। चल, चाय बनवा दूं? ना, ये ठंडा पी लिए फिर। जाके आऊंगा, एक बार पाछे मिलांगे। ठीक सै भाई, न्यू ना कह दिए फिर भाई की फैक्ट्री में आया, ठंडा भी कोनी प्याया। कड़े गई है माँ? माए। के? कित गई? आई। तन्ने भी चलना चाहिए था। तन्ने बेरा कितनी सुथरी बहू आई है। हाँ। पूरे गांव में रुक्का हो रहा है बते। छोरा भी तो सुथरा होगा। अरे सुथरी सुथरी छोड़, संस्कारी, अरे सब के पायां में पड़े थी। फिर बेरा पटेगा बेटी। क्या बात है, संस्कारां का तो किसी के। ये तो इबे तो मेहंदी लागी लागी है, उगड़ेगी ना, फिर बेरा पटेगा किसी के। ल्याण में भी कसर ना छोड़ रखी। हैं? आजकल सारे देवां आपकी बेटी बहुआं ने धन। तो छुट्टी का तो दे रखा है, सारा गई हो रही थी, तन्ने बेरा है। हाँ। वो जो मेरी काकी है ना, हाँ। सुनीता, उसके भी गल की टोम बनवा रखी, इतना भारा हार। ये भी ठाडे ठाडे के हाथ लग गया। हैं? हाँ, फिर इनका भी ब्योंत कम था। हाँ। हैं? अच्छा, छोरा सरकारी नौकरी लाग रहा। हाँ। तार तो कई बार लाए, ओड़े बतलाएंगे, हैं? तुम नरेगा की ताई आए गई, न्यू ले ना, तू कद आई, तू कद आई, मैं तमने आज देखी हूँ, घर तै बाहर भी लिकड़ लिया रो मखा। पाछे देखी मैं यार घर में। और? तन्ने तो ओड़े बात लानी थी। तो मन्ने के करना था अड़े, के हो गया न्यू उलझी उलझी किसी बोल रहा है तू? उलझी उलझी के बोलूं हूँ? इस उस्यान तो जमा दे चक राखी। इब्बे भी किमे हो गया के? और है, तेरे जानते उलझ गई उसका गेला, तेरा काका गेला। किस बात के पोचा लावे है, उसका बेचारा गेला। तो उलझ जाती तो तू उनने बीच में पड़ने की क्या जरूरत थी? हाँ, बीच में क्या तो कोन पड़ूं, मैं के तेरे के ढाल बाहर जा रही थी, घर में थी, न्यू कुकर सोऊंगी, किमे किमे लागी करना, थप्पड़ मारने लागी उसका। त माँ, एक बात बता, तू मेरे भाई ने तो किमे कहंदी कोनी, ओए समझाओगा, उस बदल तन्ने कह दे है, काम कुम कर के आवे है बेबे, फिर उसका आगा आके ने ये बात बतान लाग जाऊं, हो जाएगी ठीक, हो जाएगी ठीक, न्यू कोनी होवे, उन्हें कह, वो समझाओगा जद तो बात बनेगी। समझाऊं है, वो के याना है बोला, उसने कोन दिखदा थारा घर में के चल रहा है? वो क्यूकर दिखेगा? इब न्यू बता, वो पोचा मार दी रे, जो हरकत करी उसने, वो दिखी मेरे भाई ने? चल, वा बता दूंगी, फिर देखूंगी के इसने फांसी तोड़ेगा। अरे, कह लिकड़ जाओ तो है। हाँ? है, छुट्टी वाले दिन भला एक आधे दिन करा इसा आदमी का डर हो ना, लुगाई इतनी बोले कोनी, उसने डर कोनी। जो सानू कहा करा ना, पड़्या ही नहीं दिखा तो खड़्या के दिखेगा आदमी। कोई बात ना माँ, देख। हैं? ना बे, या तो सिर तो बाहर हो रही है, जमा सिर ऊपर के करेगी बता? के करेगी? करना के नहीं? ठीक है, ठीक है, बाबू तो बात करके देख ले, जितनी चलती होता है। के चाल है? मेरे तो इसी जी में आ जाऊं, इसने काट दूंगा, तो इसने काट लो, ये कड़े जाएगा बेचारा। वो जाड़न लाग रही है मेरे भाई का, रहन दे। न्यू कहा, अच्छा तो यो रहेगा, अच्छा है, मैं रहूंगी, लगता उसकी के वो करेगी। हाँ, तो मानो थोड़ी है, चल काका अपनी जगह पे है, म्हारा बहू अपनी जगह पे है। वा कोन समझदी इस बात ने। न्यू कह थी बोला अपना, मैं सोचूं थी उसकी बात, या कहना के जावा तो न्यू सोचा है, लोग बना ले इसने, हैं? और मैं कदे न कदे इस उस्या का आज भी पिटी है मेरे पे, और कदे न कदे इसे कसूते धरूंगा, चलने तो दस। माए हाथ उतना ठाया करे, ठीक है, आज हाथ को तो हाथ में तो मार बाजे थी, और फिर मारया है उसने, और के करूं, और काका को मारे थी? हाँ। शर्म नाम की तो चीज ना रह रही। शर्म कड़े, शर्म अरे डर भाई तो कुछ नहीं रहा। दादी हो रही है इस घर की। कोई बात ना, भाई आओगा ना, मैं बात कर लूंगी उधर। ठीक कर ली, तू करके क्यों इतनी ऊपरा तली की हो रही, तेरा और बीपी बढ़ जाएगा। तू ऊपरा तली की बारे बूढ़ा बडेर गया आदमी की उम्र तो देख ले, कोई याणा हो, कोई न्यू हो नहीं, जान का कर रहा ये तो संस्कार दिए कोनी अगले ने कि घर के ने बताया रखी, बड़े छोटे की ऊपर इज्जत करनी चाहिए। तेरी कितनी इज्जत करे है वा? मैं कहूँ थी, मैं कह के आप करवा लूंगी, तन तो कहना ही नहीं चाहिए, जिसा बना है ठीक है। हैं? मैं तेरे तो बाप की उम्र का है, इंसान नहीं देखा, भगवान तो देखा। शर्म लिहाज तो तू अड़े देख ले, लत्ते लगे माँ, वो बूढ़ा आदमी धोवे के हैं। फिर के करूं? कई बार तो कहोगी, मशीन में नहीं पड़ने चाहिए, या हाथ तो धोने चाहिए, इसमें रंग चढ़ा दिया, इसमें न्यू कर दिया। या तो किसे गरीबां के जानी थी, इसने पा गया आड़े राज, हैं, और फिर करे आड़े नौकर गरीबां का। क्यों कर जाओगी? हाँ, खुद ठाडे घर की से। फिर इसने अकल तो कोनी आई ठाडे। अच्छा छोड़ तू, मैं समझाऊंगी, भाई ने कहूंगी समझावा। चल, नींबू पानी पियोगी? ए बे, मेरा तो क्या नहीं जी करता, नस पाटण हो रही है, एक जोटा तो चल, शरदा पूंगा, अच्छा, थोड़ी वार तेरा तेल ला कर। ये बेरा लाग गया थप्पड़ मारण का नतीजा उन्हें। किस तरह बैग पैक कर लिया तने यो? किस तरह कर लिया? घर ना जाऊं मने। घर ना जा है? क्यों गया? माँ की तबीयत ठीक कोनी? माँ की भी तबीयत ठीक से और मेरी भी ठीक से। तू कड़े जा है, बैठ की बता तो दे, राजी खुशी जा है, किमे हो रहा है, के दिक्कत है? दिक्कत है, तेरी माँ ने वो दो कौड़ी का नौकर खातर आज मेरे पा ठाया से। माँ ने तेरे पास? छोटी बात से क्या? तो फिर क्या हो गया? बड़ी है, बड़े तो मार भी दिया करे। अच्छा, मेरी गलती थी किमे जो उसने मार दिया? किमे गलती भी होई होगी तेरी, तन्ने करया के है, न्यू बता पहले। मेरी गलती कौन थी? वो चाणा मारण आया, न्यू कहूं थी कि काका इन्ने ढंग तै तो मार ले, इसे पै हाथ ठा दिया मेरे ऊपर। के करूं भाई लुगाई? मैं के करूं? कौन सा कुआं में जाके पड़ूं? मेरे ते भी बता दो। तू तो पड़ जाएगी, मैं कड़े जाऊं, न्यू बता। बाहर रहूं तो काम की टेंशन, घरां आ जाऊं तो या टै टै। अर मन्ने भी बेरा वो काका किसा है। तो एक छोटी सी बात बता, माँ इतनी मेर क्यां तै लेवै काका की? मन्ने के बेरा है, मेरे पे पूछी जाओ, पूछ ले माँ पे जाके। पड़ोसियां पे जाके पूछ के आऊं के? पड़ोसियां पे जाके पूछ लूं के? बाबू का दोस्त था और बाबू ने राख्योड़ा है। फिर जब बाबू ए कोनी रहा तो उसका दोस्त के करे घर में? तो बाबू को रहा, बाबू न्यू कह के गया था कि भाई उसने आड़े राखियो, ताम हाँ, बाबू न्यू कह के गया था कि इनकी छाती पर न्यू दर्द गिरी है। तो सैनी फ्री का नौकर पा रहा है, न्यू बताइए, किमे तो अपने पे लेंदा कोनी आज के टाइम में। फ्री का नौकर है, तीनों टाइम तो ताजी रोटी सब्जी खावे वो, जो जी म्ह वो खावे वो, जो जी म्ह वो पहरे और जो जी म्ह वो काम करे। तो उन्ने नौकर कहा करे के? इतना फर्ज तो अपना बणे ही है, खुआ द्या, पढ़ा द्या, उढ़ा द्या, बस बहुत है। हाँ, और फालतू कोई रुपये ले होगे, न्यू बता दे। सही है। सही के है, लुगाई तेरे तै समझाणा ना तो बस। हाँ, फिर जब मैं तो कहूँ ना राखो ना, मैं चाल लाग री म्हारे घर ने, म्हारे घर के मैं दूभर ना हो रही, जा कर रह सुकून का घर ने। फिर तन्ने काढण की कौन बात करे, अपने सुख शांति तै रह, बढ़िया। अब काढण में कसर भी छोड़ रहे हो, न्यू बता, मन्ने कही के तेरे तै जाण की, न्यू बता पहले। तो ये तो कौन कहे जोगा? तो फिर अगर जो तू कल उनके सामने बोल जावे ना, तो उसकी माँ की इतनी हिम्मत ना बणा रहा आज मेरे ऊपर हाथ मरवा। मैं कोन बोलता, मन्ने ना कही किसे आगे। ना, किस आगे कह दी? उस दिन बेबे बैठी थी, याद करे, मन्ने कोन कही, बेबे वो काम उस दिन तो मैं धोरे बैठी थी, our new कही होगी, इस लांडे ने सिखाई होगी, जब स्यामी बोले है। तो मैं कड़े जाऊं, न्यू बता, इब तेरी मान लूं तो न्यू कह देंगे, ना, मेरी क्यों माने है? माँ की मान लूं तो न्यू कहेंगे, माँ का गुलाम है। मेरी क्यों माने? आकी लड़ाई तो लड़ सके है, अक वा भी कोन लड़ी जांदी। लड़न तो लाग रहा हूँ। न्यू लड़या करे। क्या करना तू बता। करना के है, फैसला कर दे, चाहे तो इस घर में वो रहेगा और चाहे मैं रहूंगी। ठीक सै, यो तेरा फैसला ही कर दूंगा आज। मैं जाऊं सूं, माँ ने मैं कहूंगा, देखी जाएगी। और यो झोलिया ठा के हो ना लिए घर कना, आड़े बैठी यो तो इतना न्यू ए तैयार रहेगा, इतना फैसला ना हो लेंदा। ठीक सै, जाऊं। बेरा तो इब लागेगा ना उसने, हाँ, क्यूकर हाथ ठाया करा। आए रीना। हाँ काका। सारे घर में टोह आया। देख बावळ सी कित बैठी है, ले ये अंगूर खा ले। ओ भी काका, भूलदा नहीं मन्ने। तड़के तड़के म्हारे अंगूर खाणे हैं, फ्रूट्स खाणे हैं। ये तू खांदी कोन है? बैठ जा। ये ल्या के तो धर ले है, हैं यार, फिर ये खराब होए जा। ले तू भी खा ले फिर मेरी। ना बेटी, मैं कोनी खांदा, मन्ने कोनी अच्छे लाग्या करे ये। अच्छा के लाग्या तन्ने? रोटी के सिवा दूसरी चीज बताइए। बेटी, बूढ़े आदमी रोटी खा ले, वो बतेरे होंगे, या नारा नूर कौन खाता? आए हो हैं। बीमार हो रहा था जब भी, तन्ने एक दिन भी जूस नहीं पिया। कै बार न्यू कही, काका जूस पी लिया कर, कमजोर हो गया तू। सुणता ही कोनी मेरी। अरे ना, देख लासी पीण लाग रही, लासी में सबके मुंह बावली। देख, आई बावली छोरी है। अच्छा, बावली कोनी, न्यू बता काका, आज उसने मेरी भाभी ने तेरी गेला इतनी बदसलूकी करी, तू इतनी क्यों ओटे जाया करे, हैं? मेरी गैल? और वो पोछा पाछा मारे था तू जब, कितनी बुरी ढाल सुनाई, मेरी माँ ने बताई मेरे तै, फिर मेरे भी दुख होया सुन के ना। ए बेटी, किमे कोनी, तेरी माँ तो आप बिना काम में छोटी छोटी बातां दिमाग पर ले ले। छोटी छोटी बात कोनी काका, न्यू कहा करे, काम करण आले ने ना काम की कमी ना होती। जब तेरी इस घर में लोग इज्जत ना करते तो तू क्यों पड़े आड़े बेहुदा होया? काम किते ही मिल जाएगा, तू दिन रात क्यूकर खड़्या पावे है काम पे? रीना, देख, तू स्याणी है, अर तन्ने एक बात तो सुणी होगी ना, अक ठोड़ पड़्या पत्थर भार्या हो है। बेटी, जगह जगह हांडण में आदमी जमा बेकदरा हो जाए है, अर एक जगह रहेगा ना आदमी, तो उसकी कदर रहे है। तो काका, ए चल दूसरी बात और बता दे फिर मन्ने तू, तू आड़े रहवे है, तन्ने आज ते पीसे का कदे भी लोभ लालच ना करया, अक मन्ने या तनखा चाहिए, इतनी चाहिए, हैं? अर ना कदे तू मेरे तै न्यू बतांदा, तेरे घर परिवार कोनी के, बालक कोनी के, हैं? अपना बढ़िया कमावे, बालकां ती पहुंचावे, खुद बढ़िया खावे, ओढ़े पहरे, कुछ भी कोना तेरे भीतर में इस तरह की बात। तू इसी इसी बात क्यों उठाया करे? तू न्यू बता, बटेऊ कद आओगा? कितने दिन और रह गए बेटी? न्यू बातां ना टाला कर काका, बता ना, तेरी गेला इसी के कहानी बन रही है जिसका मन्ने बेरा ए कोनी? किमे ना किमे तो बहुत बड़ा राज पावा काका, जो तू बतांदा कोनी। ए बावली, किमे कहानी ना बन रही, के कहानी बना थी? देख, कितना अच्छा तो परिवार रहा। अर जित आदमी काम करे ना, वो ही उसका परिवार होया करे। तो काका, मन्ने न्यू थोड़ी है, चल मैं मानूं, तू मन्ने बेटी माने है, पर खून का रिश्ता तो कोनी ना तेरा और मेरा काका। मैं वो जानना चाहूँ, खून का रिश्ता किसकी गेला है? तेरे बालक कित सै, तेरी बहू कित सै, तेरा घर कित सै, हैं? तू आड़े रहवे है इतने टाइम तै, तन्ने भरोसा बना राख्या, हालांकि हम तन्ने आंख बंद करके भरोसा करां हां, पर काका बता न तू। रीना, तू भरोसा करती हो ना काका पे, तो इतनी बात पूछ जाई कोन्या। अर काका पूछण लाग रहा है, उस बात का जवाब भी नी देंदी। तू भीतर में बोझ ले रहा, न्यू कह रहा है, एक दूसरे ते ना सुख दुख की बात तो बतावे ना, तो भीतरला बोझ हलवा होया करे, हैं? तू इतने भारी गम अपने भीतर में लको रहा काका, तू अपनी बेटी माने तो मन्ने बतावे नी है। हाँ, मेरा क्यां का गम हो था? अर बावली मन्ने बूझण लाग रहा, बटेऊ कद आवैगा, मन्ने बता दे। अर तू तो नी जागी ना विदेश? किते ना जाती काका। हाँ, अरे, बस तू आड़े रहिए बेटी। आड़े हूँ। बटेऊ कमा ल्यावैगा विदेश तै, घणे कमा ल्यावैगा। दोनों जाओगे ना, तो इतना दिन किधर होगे? वो तो कहता कोनी, अक मेरा जी कोनी लागे, चली जागी तो, हैं? ब्याह था कभी तो घाली थी तन्ने। ए बेटी, देख, बेटियां तै घर हरया भरया रहा करे। फिर हाँ, बेटी घर तै चली जा ना, जो घर भी सूखा सूखा हो जाया करे। तो फिर काका, बेटियां ने ब्याह क्यों करो, आड़े रख लिया करो। ले, या तो परंपरा चालती आ रही बेटी। बेटी स्याणी होए पाछे ब्याहणी तो पड़े है, हैं? और फिर डाला भी गेरना पड़े है बेटी बिना रहने का। ना ए, वो तो न्यू है, अपना मन समझाना हो बेटी। और न्यू तो देख, बहू सा है, वा भी तो बेटी है, बहू भी तो बेटी हो है। वे तो ठीक सै काका, तू माने है, वा तो ना मानती। अक यो बड्डा सै, तेरे बाप की ठोड़ सै। ए, माने है, वा बहुत इज्जत करे मेरी। बावली बालक सै, और बालक देख, न्यू बात कर दे, और बालकां तै गलती सलती होती रहा करे, और माँ बाप हमेशा उन्हें सिखांदे चाल्या करे। घणा ए बड्डा दिल ले रहा है काका, इतनी सुना भी जा तन्ने, और फिर भी न्यू कह है, अक भाई इज्जत करे है। के सुना दिया रीना, की मन्ने सुना दे बेटी, ये किमे बात ना होंदी। ठीक है, देख, वो पोचा बढ़िया ना लाग रहा था, इब मन्ने दिखा घाट सै, तो उसने दिख गया, उसने बता दिया, तो मैंने फेर मार दिया उड़ै। काका चल ना, तेरी आंख बनवा ल्याऊं मैं। ना बेटी, के करूंगा मैं आंख बनवा के? इब इतना तो दिखा है, हांड फिर ल्यूं हूँ, काम कर ल्यूं हूँ। अच्छा, और ये जब जमाए चली गई ना, फिर ये बनावे भी ना के डॉक्टर, एक टाइम में होया करे, टाइम रहंदे रहंदे बनवा ले ना, तो न्यू है। अर देख काका, तेरा तो भी कोई कोनी, मतलब गलती होगी, मैंने न्यू नहीं कहना चाहिए था। मतलब भाई, तेरा अपना कित सै, कौन के, आज इतना मारते सब है, तू अंगूर खा ले, इन धरी बैठी, धो के ले आया, फिर इनका ले तो खा। रेत लाग जाएगा। और मैं इतना के करेगा? तेरी माँ तै थोड़ी चाय बना के दूंगा बेटी, वा तड़के तड़के दोबारा तो तू अपनी भी बना लिए, ठीक सै? ठीक सै, तू अंगूर खा ले, और सारे खाने नहीं है। अच्छा, आज फिर बका गया मन्ने, आज भी ना बताई अपनी कहानी। माँ। हे भगवान। अमित, एक तो आगे बोल्या कर भाई, मेरे तो जमा ए कालजा फट गया। काम ही इसे कर राखे, जोर तै बोलण आली माँ। के हो गया? होणा के था, और कोई किमे होणा बाकी रह रहा के? तन्ने उस गैर खातर मेरे मुंह कै थप्पड़ मारा, शर्म कोनी आई? उसके दिल पर के बीतण लाग रही है? अरे, वो गैर है। अरे, इतने दिनां तै अपने घर में रहे है, तम भी उसने गैर समझे जाओगे। एक नौकर जरूर है, लेकिन अपने घर का सदस्य बरगा हो रहा बेटा। हाँ। समझो रे। वो तो सदस्य सै, मेरी बहू सदस्य कोनी घर की। जी करे कोई मार दे, जी करे कोई पीट दे, वो तो पिटण खातर ले रखी आड़े। बेटा, इसी कोई बात कोनी है। और तन्ने उसकी गलती तो दिखगी, गलती तो तेरी बहू की भी होगी। तन्ने न्यू तो कोनी पूछा, माँ गलती कुण सी की थी? मन्ने सारी पूछी है माँ की, और गलती करण लगे पोचा की तो कही थी, पोचा नहीं लगावा और क्या के सेहरे बांधेगा वो? बता, तन्ने किस तै पूछा? मेरे तै पूछा? तेरे काका तै पूछा? हैं? तन्ने तो बहू तै पूछ लिया और मेरे सिर पै आके चढ़ गया। तो वो झूठ बोलेगी के माँ? बेटा, वो झूठ तो कोनी बोले, लेकिन वो आपकी गलती भी कोनी बतावे। माँ, मेरे तो न्यू समझ में कोनी आंदी, तन्ने उस दो कौड़ी का नौकर की हिमरा क्यों आओ बार बार में? म्हारा लागे के है? बेटा। न्यू तो बता दे। नौकर, नौकर है। अरे, एक आदमी नौकर है, न्यू तो आपां भी नौकर हां, हैं? पर ये की जबान पा रहा है? तो नौकर ने नौकर नहीं कहांगे और के मालिक बना लिया? हाँ। नौकर क्या ना कहो, साला कहण लाग जाई तो, तेरी तो जबान टूट रही है। देख ले माँ, मैं बताऊं, या तो इस घर में वो रहेगा या हम रवांगे। तू किसी बात करण लाग रहा है अमित, हैं? सही कहण लाग रहा हूँ। मन्ने ये संस्कार कोनी दिए थे तेरे तै, अक बड्डा की इज्जत ना करिए, नौकर जरूर है, फिर बड़ा है, इज्जत करनी चाहिए, कोई भी हो चाहे। इज्जत करवाण वाले काम सै के? क्यों काम नै बेटा के घर तै बाहर गेर, के थारा मार दिया, के वो भुंडा बोला है, आपके दम में रवै है। पिटवा तो दी मेरे लिए बहू। हाँ। कोनी आया, उसने न्यू नहीं कही, क्यों मार लाग रही है? बहू के लक्षण देखै ना, तो तू भी मार जा दूसरा का। माँ, गैर कोन चालदी किते, ठीक सै। गैर चालै, मुंह पर मारो, बेरा है, वो पोछा ला था और उसके पैरां कै न्यू, न्यू, हाथां कै न्यू लात मारे। अरे शर्म कोनी आंदी रे उसनै? माँ, किमे लात लूत कोन मार दी होगी। अम्बा। हुई आड़ का लात। हाँ, कह भी इसका थी, काका दाऊ पोछा ला ले, मैं चल किमे नी। लात मारी पैरां कै, भाई दुख आया मन्नै तो चाहे किमे कह। माँ, उसका तो दुख तन्नै आवे है, म्हारा बेरा ना कुण सी बेमाटी के बण रहे हैं, म्हारा तो किमे दुख कोनी आवै तन्नै। म्हारी तो दया ही कोनी आंदी, हम तो पागल बना के धर राखे हैं इस घर में। थारा कहण का मतलब के है, लोग लुगाइयां का आड़ै नहीं रहना चाहिए? नहीं रहना चाहिए। हैं? नहीं रहना चाहिए। थारा जद टिकाई पड़ेगी, वो लिकड़ के बिक जेगा। और के? हैं? और ले आवांगे। और ले आवांगे, कितने? रुपया की कमी सै के, कम तै कम सुथरी ढाल काम तो कर लेगा, रोज की कलेशबाजी तो कोनी होगी इस घर में। और आवांगे, मेरी बात सुन ले, जगह जगह सुना है, नए नए नौकर नौकरनियां नै चोर ले गए, काम सुथरा कोन कर गए, क्या केरा क्या पर ध्यान राखै है, नौकरानी बहका ली, नौकर वो बहका लिया। अरे तो ये रवै कांड घरां में। इसने सुधा ला रही के? सुधा ला रही के? ए, मतलब तो भाई सौ का सौ है, तो हमने दिखदा होगा इसमें खोट, मन्नै तो दिखदा। पक्का प्लान बना रहा है। मैं बताऊं हूँ, अर घणा इसने भीतर ना बाड़्या करो, डांगरां में गेरया करो इसकी खाट। अरे, कितने साल हो गए प्लान, इब लग इसका कामयाबी कोनी है, के प्लान है, के लूट के ले जाएगा? यो बाट देखण लाग रहा सै, कद सी मौका और हाथ साफ करूं, ये अरे। ठेकरी सारी ले जाएगा, अरे हाथ पास धरी बैठी रही है। ओ देख सा था तो, तन्नै गोदी भी खिलाया करता, इसा इसका प्लान होंदा, तेरी घेटी में गूठा दे देंदा। न्यू कोन खिलाया करता, पीसे में खिलाया करता, किमे लोभ लालच था, बिना लोभ लालच का कोई किमे कोन करा आज के टाइम में। पीसा, पीसा है सब कुछ है, लाड प्यार कोई अपना तो किसी का लगदा ए कोनी। लाड प्यार अपने का होया करे, वो तो गैर सै। बेटा ना बोले इस जबान तै गंदा, ना बोले, हैं? ठीक सै। इतना भुंडा भी नहीं बोल्या करते किसी का, किमे नहीं हो तो कोई किसी का सारा टाइम पास कर रहा हो तो, किसी का घर में टाइम पास कर रहा हो तो। तो म्हारा ही घर पाओगे टाइम पास करना, दुनिया के घर मर के के? ओ भाई, कसूता बका दिया बहू नै तू तो, हैं? तन्नै तो किमे दिखता है कोई नहीं, किसे में खोट ना खोट, बूढ़ा बडेरा, किसे की मजबूरी, अक किसे का भाई किमे दुख दर्द है। ठीक सै माँ, दुख दर्द तो तन्नै म्हारा कोन दिखदा, बस उसका दिखै है। अरे बेटा, क्यां तै कोन दिखदा रे? थारा आगे आगे तो काम करता हांडे जावे है। कड़े कोन दिखदा? क्यां का काम करे सै? आधी हाड़ कै कुआ की काम करवा और उसमें भी रोने पड़ जाए उसके। बेटा, इतना भी लुगाई का गुलाम नहीं होया करते, इतना भी लुगाई की नहीं मान्या करते। देख माँ। मैं कहूँ तेरी माँ हूँ, उसमें खोट दिखेगा ना, तो मन्ने भी दिखा है, मैं घर तै बाहर काढ दूं, कह दूंगी मेरे बालकां ने धमकाण की, और ये फालतू बोलण की कोई जरूरत कोनी, मैं कह जाणू बेटा। ठीक सै माँ, तन्ने खोट म्हारा में दिखा है, उसमें खोट दिखा कोनी। ठीक सै, तन्ने जो करना है। हाँ, तन्ने खोट माँ में अरे, एक दिन इस घर का नाश हो जाएगा ना जी, तू सारे काम कर लेगी। के यो? रे, रे। के हो यो? सही करन लाग रहा, थारे पे तो लिकड़ा कोनी, मन्ने काढना पड़ेगा यो। काका, तूने धक्का मारा है? मैं तो न्यू ए मारूंगा, आखिरी में के करूं, छकार की मैं काढूंगा इसने। अरे बेटा। अरे, इसके मेरे तो गलती क्या हुई है? मतलब, पहले तो मतलब बेटा किस उस तक है रिश्ता तो बताइए। तो क्यों गया उम्र, बाप के आने की उम्र सै, बेटा कह दिया तो के गलती होगी? मन्ने बेटी बेटी कहे जा है। के मेरा उम्र तो किस किस की है, किस किस गेल रिश्ते नाते बनावांगे, आप ही बताइए। सही कहा है, मैं आखिर नौकर हूँ, तो मन्ने तो मालिक का मानना चाहिए। हद पार करन लाग रहा है, और तू मेरे पर ना पीटा। माँ। आज तो कर दिया, पाछा ना कर दिया। तेरी बहुत मान ली, इब कोन मानू। कह तो यो रहेगा इस घर में, कहाँ हम रवांगे यार? मैं इसने काढे बिना छोड़ू कोनी आज। क्या तो है, के बात होगी? कुछ भी कोनी कहा काका ने, इसने भर रखा है तू। क्या का भर रखा है? रहे क्यों अपने घर में, न्यू बता दो मन्ने। के करे, दो रोटी भी ना दी जाती तेरे को। कौन दी जाती, कौन देवा हमें? काम देन लग रही, मेरी माँ जी लग रही पे। अरे कमाऊं मैं हूँ, माँ कौन कमांदी? ना। मेरी बात सुनेगा, न्यू सोच लिया तो तेरा दादा है, दादा हुंदा तो रोटी कौन दे रे? ना जी। सोच लिया। तू कर सोच लिया। देखो, नौकर तो नौकर रहेगा, दादा किस तरह बन जाएगा? हाँ, काका। और बेटी, मेरी वजह तै या बात होती हो ना थारे घर। डोल रे, ना करे लिकड़ डरता है। भाई, न्यू ना बोला करे, न्यू ना बोला करे। अरे ना, इसने थाम ले, मेरा हाथ उठ गया ना, मैं एक थपेड़ का आयो। मैं तन्ने इतनी मेर क्यों करा रहा है इसकी? लखी, ताम न्यू ना करो बस, मैं कहन लाग रही हूँ ना, मेरे क्या तो कोनी आवे। जा भीतर। दादा, मैं काढ के जाऊंगा इसने। कोई ना बेटा, मैं अपना आप चला जाऊंगा। तो चल्या क्यों कोनी जांदा? कौन सी देह माटी का बन रहा है? इतनी बेइज्जती होण लाग रही घर में, फिर भी देखी जा तू। लखी, तू जावेगा कड़े, मैं जाण कोन दूं। तू इसे घर में रहेगा और मैं इसने धमकाऊंगी। जै इतनी माटी पीटे पाछे ना असल आदमी हो, मर जा किते कुएं झेर में जा के। सही कहे बेटा। हैं? बस मैं तो अपनापण मानने पड़्या था। तो और काका, मैं जब जाते कहूँ थी, तेरी इस घर में कदर कोनी लोगां ने, क्यों बेइज्जती करवाण लाग रहा अपनी? कोई ना बेटी, मैं इधर का चला जाऊंगा मैं इधर। तेरा काम कर ले जा। क्या काम कर ले? अरे काका। छोड़ी ना, अरे, ले। ले, ले ना। तेरी बात सुन। तेरा बाप ते धक्के मारेगा तू? मेरे बाप ते धक्के? हाँ। बाप? हाँ, यो अमित का बाप है। मतलब? के बोलण लाग रही माँ तू? मैं यो राज राजे रखना चाहूँ थी, मरते दम लग। फेर छोरे ने आज खुलवाणा है, यो खुलवा के छोड़ेगा। या बात तो मैं कहूँ थी, पाणी तो याड़ा मरे है सारा। तो चुप हो जाओ सा। माँ, तो बात क्यूकर है यार? बात न्यू है रीना, तू 8-9 साल की थी बेटी, मैं तन्ने ओड़े लेके जा रही थी अस्पताल में, और ओड़े अमित की माँ आ रही थी, इसने जलम देंदे, वा तो भगवान ने प्यारी होगी। लेकिन यो आदमी ओड़े रोण लाग रहा था, अर डॉक्टरां ने मेरे तै न्यू कह राखी थी, तू के और माँ कोनी बन सकदी। पर उन दिनां ने याद करके सोच के ना मन्ने यो मेरी झोली में घलवा लिया। अर इस मजबूरी में यो नौकर बन के अपने घर में रहा बेटी, बेटे तै दूर भी कोनी रह सक्या, अर इसने बाप भी कोनी कह सक्या यो इसने, या मजबूरी थी। तो यो भी तो बेटा ना कह सक्या माँ। हाँ। नौकर बन के अपने बेटे का आगे आगे काम करदा हांडेगा यो बाप। हैं? अर के कहो था तू? मेरी माँ गलत सै, मेरी माँ ने गलत बताओ थी। बाबू, बाबू, मन्ने माफ कर दे। भाई। मन्ने घणी बड़ी गलती कर राखी बाबू। बेटा, मैं कदे किसे बात का गिला मान्या है कोन्या। बस तेरे लाड प्यार खातर तो मैं इस घर में नौकर बन के रहा हूँ। मैं किसा बेटा हूँ बाबू, जो अपने बाप ने धक्के मार के, मेरी इस गलती की कोई माफी कोनी बाबू। ना भाई, कोई बात क्या मैं मोए करूंगा बाबू। कोई बात कोनी बेटा। तो कुछ भी होता रहा। हाँ। लेकिन जानबूझ के कदे भी ना करी, तेरा बाप। तन्ने इतनी बड़ी बात लुको क्यों राखी? बेटी, मन्ने लुकवाई थी या बात, ताकि लोग अगर मैं उस तरीके तै रहूं ना, तो लोग सौ सौ आंगली ठावे, अर मैं थारे घर में नौकर बन के रहा ना, तो देख, मैं थारे घर में भी रह लिया, अपने बेटे तै दूर भी नहीं रहा। बस इस बेटे की ममता खातर मैं थारे घर में नौकर बन के रहा था लाडो। अर अपने बेटे के साथ साथ एक बेटी का भी प्यार मिला। ये भी नौकरी कहवेगी के? बता दे। ना बाबू, गलती होगी म्हारे पे। इब यो घर भी और ये तेरे तीनों बालक भी हम करके देवांगे तन्ने। तू इस घर में राजा की तरह रहेगी। हाँ, हाँ काका, इब तन्ने बर्तन भांडे झाड़ू पोछा करने की कोई जरूरत कोनी, तेरे बालक करेंगे। बस बेटी, मन्ने बालकां का लाड प्यार मिले छो। काम तो इंसान का कर्म हो है। ना बाबू। काम तै बता कौन सा आदमी मर जाएगा? फिर हम क्या करांगे? समझ में आ गई होगी तो। हाँ बेबे। इन्हें और समझा दे। सारे भाण भाइयां ने हमारी पूरी टीम की तरफ तै हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। स्टोरी के बारे में रीना बताओ, भाई मेरे तो नहीं बताया जा रहा है। तो देखो, वीडियो आपने देखी, किसी लागी, प्यारे प्यारे कमेंट जरूर कर दियो। और आज के टाइम में देखो, बहुत से घरां में इस तरह के मजबूर, मतलब किसे ना किसे के तो माँ बाप होवे हैं वे, जो घरां में आके ना काम करे हैं, झाड़ू पोछा करे हैं, तो कम से कम इंसानियत के फर्ज के नाते तो हम उनकी इज्जत करें सकां। हाँ, बात के लिए नौकर के नौकर, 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 नौकर कौन कोनी? जो एक सरकारी नौकरी पे आदमी है ना, वो भी नौकर ए है, उसने तो कोई नौकर कह के ना बोलता। तो इज्जत बड़ी बात हो है, इज्जत देना सीखो, क्योंकि वे अपने माँ बाप की उम्र के भी हो सके हैं, अपनी भाण भाई की उम्र के भी हो सके हैं। तो जब हम अपने माँ बाप ने इज्जत देवां हाँ, तो उनने के दे ना सकते? नू सोच के दे लो रे, वे भी किसी के माँ बाप होंगे। तो इस वीडियो के माध्यम से बस इतना ही दिखाने की कोशिश करी है। वीडियो किसी लागे, अपने प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो और चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा, जय गौ माता की, हर हर महादेव।